कंबल वेझो ग़रीब ऐं ॿिए पहुचे छटीह जोड़नि जी इजतमाही शादी कराई वई जोड़नि खे ॾाज ऐं ॿियो सामान पिणु ॾिनो वियो एस एस न्यूज़ जे रिपोर्टर इख़लाक़ अहमद चांडियो ऐं अब्दुल लतीफ़ गाॾे मजिब नसीराबाद जे समाजी वर्कर मुमताज़ शेख पारां नसीराबाद इंडस शादी हाल में, में मुख़्तलिफ़ शहरनि गाजी खावड़ बाडरे बा ख़ैरपुरनाथन शाह ऐं ॿियनि शहरनि जे छटीह जोड़नि जी इज्तमाही शादी कराई वई फी जोड़े खे हिकु लख रुपियनि जो ॾाज पिणु ॾिनो वियो उन मौक़े ते समाजी वर्कर मुमताज़ अली शेख मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त तौर ते अहिड़नि मिसकिन ऐं ॿिए मदद ऐं उन्हनि में ख़ुशियुनि जो बंदोबस्तु सिर्फ़ु अलाह पाक जी रज़ा हासिलु करण लाइ शादी में मोहम्मद रफ़ी शेख हाफ़िज़ अब्दुल रउफ़ शेख मुश्ताक़ अहमद सरफराज़ अहमद डॉक्टर गुलज़ार अहमद शाबराणी ऐं ॿियनि घोटनि खे सिंध जी सकाफ़त अजरक ऐं टोपी जा तोहफ़ा पेश कया